इ नक्सानु एरोत यीशुस हुर्मी उल्ला दाव नलख नंजस। इकला हो पाप मानंजस। यीशुस आरेन मानिम धर्म परमेश्वर सी शिक्षा चिच्चस और साथनु बाचस खेखेल राजिनता होरमा आलर पापी रहचर और पाप ती छुटकारा खखान की जरूरी रहचर। ढेर आलर तमाय पापन मैन होच्चर और पस्ताप नंजर, लेकिन और आलर एम पापी एकदम बाचर की मैन मा होच्चर और परमेश्वर तरा मा किरियर आरनो बग्गे धार्मिक और विद्वान और गुरु रहचर। ई धार्मिक गुरु आलर यीशुसिन घृणा नंजर और आसिन कचरिन होच्चर। सिपाहिर यीशुसिन लाउचर, आसी बैनु तुप्पियर और आसी कुक्नु अच्छी मुकुट लगावाचर और आसिन खूब चिढ़ावाचर। यीशुस एंगन एन्ने नंजर बाचस की कभी आरिन विरोध मानंजस और तान भी परिस्थिति ती छुटकारा हक्खागे इच्छा हो मानंजस। यीशुस ये दुष्ट आलारिन तंघामैया एन्ने खराब व्यवहार एनर्गे नाना चिच्चस, कारण इदिम रहचा कि यीशु ख्रिस्टस आलर ही पाप ही कारणे क्रूसनु बलिदान मानागे ई हेखेल राजिनु बारचस। ई नक्शा में देखब यीशु कर परिया में पाप करे आदमी मन के काट कर क्रूस में झुलाए के मारे के नियम रहलक। एक जन रोमी सिपाही यीशु कर हाथ गोड़ में कांटी ठोकलक और क्रूस में झुला देलक। आदमी मन कर पाप कर कारण यीशु ऐसन दुख कष्ट भोगलक। परमेश्वर पिता कहलक यीशु ख्रिस्ट कर क्रूस कर मृत्यु सारा संसार आदमी मन ले पाप कर लगिन बलिदान ही के। यही कारण यदि हमरे मन हृदय से पाप कर लगिन पछताप करब होले और यीशु के विश्वास करब होले, पाप से मन फिरब होले, हमरे मन कर सब पाप क्षमा कर देवी। का मैं पापी ही क्यों कह के स्वीकार करत ही? का रउरे मन पाप से क्षमा चाहल? परमेश्वर कर वचन में विश्वास करब, वो हमरे कर मुक्तिदाता ही के। का लेकि हमरे देखिल ये सब काम हमरे कर लगिन कईर है। ई नक्शा में देखिला यीशु ख्रिस्ट काट कर क्रूस में मरलक। उकर चेला मने उकर शरीर के कबर में रखलाए और कबर के ढोंगा से बंद कर दिलाए। यीशु कर शरीर 3 दिन तलुक कबर में रहलक। मरियम और कई जन जनी मने यीशु कर कबर देखे आलाए। ऊ मने कबर के खुला देखलाए और यीशु कर शरीर हुआ नहीं रहलक। अचानक ई जनी मन ऊ जगह 2 ठो स्वर्गदूत देखलाए और स्वर्गदूत जनी मन के कहलक यीशु हियाँ कबर गढ़ा में नखे, ऊ तो फिर जी उठ गलक। तोहरे मन हमर पुरखा आदमी के वचन के फिर याद करब। जब शैतान ठो आदम हवा के फुसलालक और पाप में गिरालक, तब ऊ सोचलक कि अब संसार कर मालिक हो गेलो। लेकिन यीशु हमरे कर पाप कर लगिन मरलक और फिर से जी उठलक। इस प्रकार यीशु शैतान उपरे विजयी होलक। आप हमरे उपरे शैतान कर कोई शक्ति और अधिकार नखे। ई नक्शा में रौरे मन देखला कि यीशु जिंदा हो गेलक। जब यीशु जिंदा होलक तो ढेर आदमी मन उकर चेला हर मन भी देखलाए। एक जन यीशु कर चेला जेकर नाम थोमा रहलक, ऊ कहलक मैं यीशु जी उठलक कह के विश्वास नहीं करबू जब तक मैं उकर हाथ गोड़ में काटी ठोकल घाव में जब तक अपनी अंगली नहीं ढुकाए के नहीं देखबू तब तलुक यीशु जी उठे के विश्वास नहीं करबू। पाछे खान थोमा यीशु के देखलक, वो यीशु कर हाथ गोड़ में घाव देखलक और कहलक तोय मोर प्रभु ही किस। तब यीशु जवाब दिलक और कहलक तोय तो मोके देख के विश्वास कर ले, लेकिन धन्य आदमी मन ऊ मनिकन जे मोके बिना देखे विश्वास कर रहन। अब ये नक्शा में देखब यीशु जी उठ के इस संसार में 40 दिन तलुक रहलक। वो बहुते आदमी मन के दर्शन देलक। यीशु अपना चेला मन के कहलक अब मैं अपन बाप जगह जात हूँ, लेकिन रौरे मन सब आदमी मन के सुनाई देवब कि ऊ मन कर पाप कर लगिन मैं क्रूस में बलिदान होलो और मृत्यु के जीत के जी उठलो। अब जे जे मन विश्वास करबाएं और मोर हुकुम के मानबाएं उमन कर पाप क्षमा हुई और मोर संगे स्वर्ग में बैठक पाबाएं। ई नक्शा में रौरे मने देखब कि यीशु चेला मन के छोड़ के स्वर्ग वापस जाते हैं। दुई ठो स्वर्गदूत मने चेला मन के कहलाएं यीशु फिर इस दुनिया में आवी। अब ई नक्शा में देखब, जब रौरे मन क्रूस के देखब तब यीशु रौरे मन ले का करलक, ई सब के रौरे मन विचार करा। हमरे सब पापी ही कि यीशु खाली शुद्ध और धर्मी है। यीशु कर मृत्यु कर अर्थ यह ही के हमरे मन कर मोरे ठाव में यीशु प्रभु मोरलक। यीशु हमरे कर पाप कर लगिन दंड भोगलक और मोरलक। जब परमेश्वर हमरे बाटे देखेला और यीशु हमरे कर लगिन खून बहालक से के विचार करेला। यदि हमरे यीशु के विश्वास करब होले हमरे पाप से छुटकारा पाए के धर्मी हुई जाब। का रौरे ई बारे में कोनवे सोचाला? यीशु कर क्रूस कर मृत्यु छोटे ना लगे। यदि रौरे मन उके अविश्वास कर के दूर भागबा होले कोनो दिन यीशु भी रौरे मन से अपना मुख मोड़ देवी। सेहेले आइजे यीशु के विश्वास करा। अब ई नक्शा में देखब, परमेश्वर कर वचन कहेला कि डहर दुई किस्म कर है। एक ठो डहर यीशु ही के तो दूसरा डहर शैतान ही के। शैतान कर डहर चौड़ा है। शैतान बहुत आदमी मन के बहकाए फुसलाए के अपन डहर में ले जाएला। ऊ मने शैतान कर डहर के असल डहर ही के कह के विश्वास करे ना। लेकिन अच्छा से देखा कि ई डहर कर अंत कहाँ हुई। ई शैतान के और साप दुष्ट आत्मा मन के ओहे ठाव में फेंक देवी। यदि रौरे मन शैतान कर डहर में हिटते रहला होले रौरे मन ओहे खतरनाक ठाव में नाश हो जाबा। अब रौरे मन के यीशु कर डहर कर बारे बताबू। ई डहर सुकड़ू है और ई डहर में कमती आदमी मन विश्वास कर हैं। लेकिन यीशु कर डहर असल डहर ही के और इकर अंत स्वर्ग में खत्म हुई। यदि यीशु कर डहर में हिट के स्वर्ग कर डहर के पीछा करबा होले शैतान कर डहर के छोड़े हुई। यीशु के पीछा करा तब परमेश्वर रौरे मन के पवित्र आत्मा देवी। पवित्र आत्मा रौरे सांग में के डुरियाई और रौरे मन के सहायता करी। रौरे मन यीशु कर डहर में हमेशा हिठे कर लगिन पवित्र आत्मा मदद करी। का रौरे मन यीशु के विश्वास करल? यदि यीशु के विश्वास करब होले तो यीशु परमेश्वर से प्रार्थना बातचीत कर देवी। प्रभु यीशु मैं एक पापी आदमी हिकोन कह के स्वीकार करो थे। तोय मोर पाप कर मजदूरी तीर दिले, तोय क्रूस में मोरले कह के विश्वास करोन। प्रभु यीशु मोके क्षमा कर और मोर हृदय के पवित्र बनाई दे ताकि मैं परमेश्वर कर साथ में रह सकबू। धन्यवाद यीशु मोर प्रार्थना सुन देवे कर लगिन। यदि ऊपरे कर प्रार्थना के रौरे मन हृदय से करला होले तब रौरे मन परमेश्वर कर संतान और परमेश्वर रौरे कर बाप हुई गेला।